नाज़िन सिहत वारी वफ़ाक़ी वज़ारत सरकारी डॉक्टरनि जे परॾेही दौरनि ते पाबंदी हणी छॾी आहे। सरकारी डॉक्टरनि खे ॿाहिरि मुल्क में कॉन्फ्रेंस ऐं सेमिनार में शिरकत लाइ मोकल न मिलंदी। सिहत वारी वज़ारत तरफ़ां सर्कुलर जारी कयो वियो आहे। सरकारी डॉक्टरनि जे फार्मा कंपनियुनि ऐं डोनर्स जे ख़र्च ते ॿाहिरि मुल्क वञण ते बि पाबंदी लॻाई वई आहे। सिहत वारी वज़ारत तरफ़ां जारी कयल सर्कुलर में वधीक चयो वियो आहे त फ़ैसिले जो मक़सदु सरकारी डॉक्टरनि ऐं फार्मा कंपनियुनि जो गठ जो टोड़णु आहे। एक भेरो बि तव्हांखे अहम ख़बर ॾियूं पिया। सिहत वारी वफ़ाक़ी वज़ारत सरकारी डॉक्टरनि जे परॾेही दौरनि ते पाबंदी हणी छॾी आहे। सरकारी डॉक्टरनि खे ॿाहिरि मुल्कनि में कॉन्फ्रेंस ऐं सेमिनार में शिरकत लाइ मोकल न हूंदी। सिहत वारी वज़ारत तरफ़ां सर्कुलर जारी कयो वियो आहे। सरकारी डॉक्टरनि जी फार्मा कंपनियुनि ऐं डोनर्स जे ख़र्च ते ॿाहिरि मुल्क वञण ते बि पाबंदी लॻाई वई आहे। सिहत वारी वज़ारत तरफ़ां जारी कयल सर्कुलर में वधीक चयो वियो आहे त फ़ैसिले जो मक़सदु सरकारी डॉक्टरनि ऐं फार्मा कंपनियुनि जो गठ जो टोड़णु आहे।